अर्जुन श्रीकृष्ण को पचारे, हे माधव, संपर्क काहाको कह जाए? माधव हसी हसी उत्तर देले, जेउठी स्वार्थ थाए सेठी संपर्क न थाए, आउ जेउठी संपर्क थाए सेठी स्वार्थ न थाए। अर्थात बिना स्वार्थ रे बंधा जाइथिबा डोर को ही संपर्क कह जाए। तेरे दर्शक बंधु, यही सब विषय को नहीं चलतु आजिर कहानीटी शुणिबा प्रभुंक सह संपर्क किपरि हेबा दरकार। एक अनाथ गरीब बालकटीए थिला। दिने से बालक एक सन्थक आश्रम रे पहुंची कहिला, बाबा, आपण समस्तक ध्यान रखुचंती। ए दुनिया रे मोर केही नाही, मु आपणक आश्रम रे रहि परिबे कि? बालकर कथा सुनी सन्थ पचारले, तुम नाम कौन? बालकटी उत्तर देला, मोर कौनसी नाम नाही। सन्थ सेही बालकर नाम रामदास रखिले एवं आश्रम रे रहिबा पई अनुमति देइदेले। रामदास आश्रम रे रहिले ओ आश्रमर समस्त काम रे सहाय्य कले। दिने सन्थ समस्त शिष्यों को डकाई कहिले, मु तीर्थ यात्रा करिबा पई जिबी। तुम मानक मध्यरु किए मो सहित जीव ओ किए आश्रम रे रहिबो? सन्थଙ୍କ कथा शुणी समस्त शिष्य तीर्थ यात्रा पई बाहरी पड़िले, काहेकि ना सेमाने जानिथिले आश्रम रे रहिले आश्रमर प्रत्येक काम करिबाकू हेबो। तेणु समस्त शिष्य तीर्थ यात्रा पई मन पळाइले। एबे सन्थ चिंतारे पड़गले, केउ शिष्य को साथी रे नेबे आउ केउ शिष्य को आश्रम रे छाड़ी जिबे, काहेकि ना आश्रम रे केही जणे हेले रहिबा नित्यंत आवश्यक थिला। बालक रामदास सन्थଙ୍କ निकटକୁ आसिले ओ कहिले, गुरुदेव, आपण जदि आज्ञा देबे मु आश्रम रे रहिजिबी। सन्थ कहिले, ठीक अछि, हेले तुमको आश्रमर जत्न नेबाकू पड़िबो, ठाकुरଙ୍କ सेवा मध्य करिबाकू पड़िबो। आश्रमर जत्न नेबारे अवहेला हेले चलिबो, किंतु ठाकुरଙ୍କ सेवा ठीक ठाक हेबा दरकार। रामदास कहिले, गुरुदेव, ठाकुरଙ୍କ सेवा किपरि करा जाए मते तो जणा नाही, आपण मते कहि दियंतु ठाकुरଙ୍କ सेवा किपरि करिबी। सन्थ रामदासଙ୍କୁ साथी मंदिर नहीं गले। मंदिर रे राम, लक्ष्मण, सीता और हनुमानक प्रतिमा थिला। सन्थ रामदास को किपरि ठाकुरଙ୍କ सेवा करा जाए सब शिखई देले। रामदास गुरुदेव को पचारले, गुरुदेव, एमाने सब मोर संपर्क रे कौन हेबे कहि दियंतु, कारण मोर ओ सेमानकर संपर्क विषय जानी पारिले सिना मु हृदयर सहित सेमानकर सेवा करि परिबी। सन्थ कहिले, रामदास, तुमे कहूथिला परा तुमर निजर केही नाहंती बोली। आज ठारू प्रभु रामचंद्र और देवी सीता तुमर पिता माता हेले। रामदास लक्ष्मणक मूर्ति को चाहि पचारले, गुरुदेव, ये मोर कौन हेबे? सन्थ कहिले, से तुम चाचा हेबे ओ हनुमान तुम बड़ भाई हेबे। गुरु जहा जहा बुझाइले रामदास सब बुझी पारिले ओ मन ध्यान दे सेवा कले। सन्थ शिष्य मानकु नै तीर्थरे बाहरी पड़िले। ठाकुरଙ୍କ सेवार प्रथम दिन थाए। रामदास सकाळे उठी स्नान करी गाँ गाँ बोली भिक्षा मागी आनिले ओ भोजन प्रस्तुति करी ठाकुरଙ୍କ निकटरे भोग लगाइबा उद्देश्य नै मंदिर रे पहुंची गले। रामदास श्रीराम, माता सीता, लक्ष्मण और हनुमान प्रत्येक सामने गोटे गोटे भोजन थाली रखिदेले और विनम्र होई कहिले, आपण माने भोजन शेष कले जाए मु भोजन करिबी। अति सरलतार सहित अनुरोध कले ठाकुरଙ୍କୁ। से भाबिथिले सप्ताहे ठाकुर भोजन करिबे बोली, किंतु बहुत समय पर्यंत थाली रे भोजन पूर्व परि रही थाए। बालक रामदास कहिले, आपण मानक सहित मोर तो नुआ नुआ संपर्क गढ़ी, सेथिपई आपण माने बोधे लज्जारे खाउनाहांती। तेणु सरल मनरे से एक परदा टांगी दे कहिले, आपण माने भोजन करंतु, मु भोजन करुथिबा समय रे आपण मानकु चाहिबी नाही। बहुत समय पर परदा खोली देखिले थाली रे पूर्ववत भोजन परी रही अछि। एबे रामदास कांदिबाकु लागिले ओ अश्रु जर्जरित नेत्र रे विनम्र होई कहिले, मो सेबारे जदि केउंठी त्रुटि रही गला मते क्षमा करि दियंतु ओ भोजन ग्रहण करंतु, मते भी प्रबल भोक लागिलानी। ठीक अछि, आपण माने जदि न खाइबे तेबे मु भी उपवास रही प्राण त्याग करिदेबी, नहले एबे पहाड़रु डेई प्राण देइदेबी। रामदास प्राण त्याग करिबा पई पहाड़ अभिमुखे बाहरिले।
ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀରାମ କହିଲେ, ହନୁମାନ, ଏ ବାଳକ ବହୁତ ସରଳ ଓ ନିର୍ମଳ ହୃଦୟର। ତୁମେ ଯାଇ ତାଙ୍କୁ ବଞ୍ଚାଅ ଓ କୁହ, ଆମେମାନେ ଭୋଜନ କରିବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ। ହନୁମାନ ପ୍ରଭୁଙ୍କ ଆଜ୍ଞା ପାଇ ବାଳକ ପାହାଡ଼ରୁ ଡେଉଁଥିବା ସମୟରେ ରାମଦାସକୁ ଧରିନେଲେ ଓ ପଚାରିଲେ, କ'ଣ କରୁଛ? ରାମଦାସ ପଚାରିଲେ, ଆପଣ କିଏ? ମୋତେ କାହିଁକି ବଞ୍ଚାଇଲେ? ହନୁମାନ କହିଲେ, କ'ଣ ଏତେ ଶୀଘ୍ର ଭୁଲିଗଲ? ମୁଁ ପରା ତୁମର ବଡ଼ ଭାଇ। ରାମଦାସ କହିଲେ, ଏବେ ଆସିଲ? ମୁଁ କେତେ ଥର ଅନୁରୋଧ କଲି ଭୋଜନ ଗ୍ରହଣ କରିବା ପାଇଁ, ସେତେବେଳେ କୋଉଠି ଥିଲ? ହନୁମାନ କହିଲେ, ପିତାଙ୍କ ଆଦେଶ ପାଇବା ପରେ ମୁଁ ଯାଇ ଆସିଲି। ଏବେ ଆମେ ସମସ୍ତେ ମିଳିମିଶି ଭୋଜନ କରିବା। ପୁଣି ରାମ, ଲକ୍ଷ୍ମଣ, ସୀତା, ହନୁମାନ ଓ ରାମଦାସ ସମସ୍ତେ ଏକତ୍ର ଭୋଜନ କଲେ। ଏହିପରି ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ରାମଦାସ ଠାକୁରଙ୍କ ସେବା ଓ ଭୋଜନ କରାଉଥାନ୍ତି। ଦିନେ ସରଳ ବାଳୁତ ମନରେ ରାମଦାସ ଚିନ୍ତା କଲେ, କୌଣସି ବାପା କି ମା ଖାଲି ଖାଲି କ'ଣ କେବେ ବସି ବସି ଖାଆନ୍ତି? କିଛି ନହେଲେ ବି ଘରର ଛୋଟ ଛୋଟ କାମରେ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତି, କିନ୍ତୁ ମୋ ବାପା ମାଙ୍କ କିଛି କାମ ନାହିଁ। ଦିନ ତମାମ ମନ୍ଦିରରେ ବସି ବସି ଭୋଜନ କରୁଛନ୍ତି। ମୁଁ ଗ୍ରାମରୁ ପ୍ରତିଦିନ ଭିକ୍ଷା ଆଣି ସେମାନଙ୍କୁ ଖାଇବାକୁ ଦଉଛି। ଏପରି ହେବାକୁ ଦେବି ନାହିଁ। ରାମଦାସ ମନ୍ଦିରକୁ ଯାଇ କହିଲେ, ପିତାଶ୍ରୀ, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କିଛି କହିବି। ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀରାମ ଆଜ୍ଞା ଦେଲେ। ରାମଦାସ କହିଲେ, ଆଜିଠାରୁ ମୁଁ ଏକୁଟିଆ ସବୁ କାମ କରିପାରିବି ନାହିଁ। ଆପଣମାନଙ୍କୁ ବି କାମ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆପଣମାନେ ସାରା ଦିନ ଖାଇ ପିଇ ବସୁଛନ୍ତି ଓ ମୁଁ ଏକା ଏକା କାମ କରୁଛି। ଏପରି ହେଲେ ଘର କିପରି ଚଳିବ? ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀରାମ କହିଲେ, ପୁତ୍ର, ଆମେ କ'ଣ କରିବୁ ଆମକୁ କୁହ। ରାମଦାସ କହିଲେ, ଆଜିଠାରୁ ମା ରୋଷେଇ ଘର ଭାର ଗ୍ରହଣ କରିବେ। ଚାଚା, ଆପଣ ପରିବା ପତ୍ରର ବ୍ୟବସ୍ଥା କରିବେ। ବଡ଼ ଭାଇ ଜାଳେଣୀ କାଠ ସଂଗ୍ରହ କରିବେ ଓ ଆପଣ ମନ୍ଦିରର ଅନ୍ୟ ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟ ଦେଖାଶୁଣା କରିବେ। ସମସ୍ତେ ଏକ ସ୍ୱରରେ କହିଲେ, ଠିକ୍ ଅଛି। ସେଦିନ ଠାରୁ ସମସ୍ତେ ସାଥୀ ହୋଇ କାମ କଲେ ଓ ମିଳିମିଶି ଏକ ପରିବାର ରୂପେ ଚଳିଲେ। କିଛି ଦିନ ପରେ ସନ୍ଥ ତୀର୍ଥରୁ ଫେରି ସିଧା ମନ୍ଦିରରେ ପହଞ୍ଚି ଦେଖିଲେ ସେଠାରେ ଠାକୁରଙ୍କ ପ୍ରତିମା ନାହିଁ। ସନ୍ଥ ମନେ ମନେ ବିଚାର କଲେ, ରାମଦାସ ଠାକୁରଙ୍କ ପ୍ରତିମା ସବୁ ବିକ୍ରି କରିଦେଇଛି ବୋଲି। ସନ୍ଥ ରାମଦାସକୁ ଡକାଇ କ୍ରୋଧରେ ପଚାରିଲେ, ମନ୍ଦିରରେ ଠାକୁର ପ୍ରତିମା କାହିଁକି ନାହିଁ? ନିରୀହ ନିଷ୍ପାପ ରାମଦାସ ସରଳତାର ସହିତ କହିଲେ, ମୁଁ କିପରି ଜାଣିବି? ରୋଷେଇ ଘରେ ସବୁ କାମରେ ବ୍ୟସ୍ତ ଥିବେ ବୋଧେ। ସନ୍ଥ କହିଲେ, କ'ଣ ପାଗଳ ହୋଇଯାଇଛ କି ରାମଦାସ? ରାମଦାସ ଶ୍ରଦ୍ଧାପୂର୍ବକ ଗୁରୁଦେବଙ୍କୁ କହିଲେ, ଆପଣ ତୀର୍ଥକୁ ଯିବା ପରଠାରୁ ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ କାମରେ ଲଗେଇ ଦେଇଛି। ସନ୍ଥ ସଂଶୟ ମନରେ ତତ୍କ୍ଷଣ ରୋଷେଇ ଘରେ ପହଞ୍ଚି ସୀତାମାତା ରୋଷେଇ କରୁଥିବାର ଓ ପ୍ରଭୁ ରାମଚନ୍ଦ୍ର ମାତାଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରୁଥିବାର ଗୋଟିଏ ଝଲକ ଦେଖିଲେ। ହଠାତ୍ ସୀତାମାତା ଓ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀରାମ ଉଭାନ ହୋଇ ମନ୍ଦିରରେ ବିରାଜମାନ ହୋଇଗଲେ। ସନ୍ଥ ପୁନଶ୍ଚ ମନ୍ଦିରରେ ପହଞ୍ଚି ସମସ୍ତ ଠାକୁରଙ୍କ ପ୍ରତିମା ମନ୍ଦିରରେ ବିରାଜମାନ ଥିବାର ଦେଖିବାକୁ ପାଇଲେ। ଖୁସିରେ ଗଦଗଦ ହୋଇ ସେ ବାଳକ ରାମଦାସକୁ ପାଖକୁ ଟେକି କହିଲେ, ତୁମ ପାଇଁ ଆଜି ମୁଁ ପ୍ରଭୁଙ୍କ ସାକ୍ଷାତ ଦର୍ଶନ ପାଇଲି। ରାମଦାସ, ତୁମେ ଧନ୍ୟ, ତୁମେ ମହାନ। ଆଜିଠାରୁ ମୁଁ ତୁମ ଶିଷ୍ୟ ଓ ତୁମେ ମୋ ଗୁରୁ। ମୋ ଶିଷ୍ୟତ୍ୱ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ। ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏହି କାହାଣୀ କହିବାର ଅର୍ଥ ହେଉଛି, ପ୍ରଭୁଙ୍କ ଦର୍ଶନ ଏତେ କଠିନ ନୁହେଁ। ଯେତେ ସରଳ ଓ ନିର୍ମଳ ହୋଇପାରିବା, ପ୍ରଭୁଙ୍କର କରୁଣା ପ୍ରାପ୍ତି ସେତେ ସହଜ ହୋଇଯିବ। ସରଳ ଓ ନିର୍ମଳ ଏପରି ଦୁଇଟି ବ୍ରହ୍ମାସ୍ତ୍ର ଯାହା ପ୍ରଭୁଙ୍କ ଦର୍ଶନ ପାଇଁ ପର୍ଯ୍ୟାପ୍ତ। ସରଳ ହୋଇଯିବା ତ ସବୁଠାରୁ ସହଜ। ତେବେ ଆଉ ବିଳମ୍ବ କାହିଁକି ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ? ଆପଣ ସଭିଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଭଲ ପାଇବା।